तावली चालूं, फिर उल्टा भी तो आणा है। सारा दोपहर आड़े कट जाएगा नी। चाल तावली तावली, चा की घूंट सीली हो जाएगी, तड़के ही पी के आया था तेरा बाबू। माँ। हाँ। ताई थी ना। हाँ। जीजी। हाँ। के बात है? कोई ना देखता, जाए तो पूछूं, क्यूकर आराम दे सी लिकड़गी? डर भी तो लाग्या रह है। नू सोचूं थी तगाजे जाके, तगाजे तै उल्टी आ जाऊंगी। अर वार होगी तो तन्ने बेरा है तेरे जेठ का। बेरा सै, जब तो कहूँ, घर में तो आपां बतला ना पावां। एक खेत ए इसा है, जड़ै नू देख के भाई एकली सां, तो बैठ के दो घड़ी बतला तो सकां हां आपां। ये तन्ने बेरा ना, इब लामणी का टाइम हो रहा है, इब्बी भी कड़ै एकले सां। अर देख, कदे देख ना ले, उड़ै खेत में तो सैं। ऐसा तो खेत में, फिर भी ना दिखे ना जब बोली हूँ मैं। कोई बात कोनी हो तो। इसी के बात सै माँ, जो थम इतने डर रहे हो? अर नू के बाबू अर ताऊ किमे कहवै हैं बोलण तै? किमे कहवै हैं, कुछ कहवै कोन्या, गंडासी चाल जाएंगी आड़ै, जब दोनों खड़ी देख ली तो। कसम खवा रखी है, जब थमनै देख लिए ना कट्ठी, फिर देख लियो, म्हारा मरा मुंह देखोगी। इब नू ना बेरा वे मरेंगे के हम मरांगे। उनकी दुश्मनी के बीच में ना, म्हारी दोनों भाणां की मर आ रही है। अर देख, हम दोनों एक दूसरे नै सगी भाणां तै बढ़ के मानां हां। अर नू चोरां की ढाळा मिलणा पड़ रहा है। एक दूसरे तै सुख दुख की भी बतला ना सकते। अर पहला इतना प्यार था दोनुआं में, आपस में कई देर बैठ के बात भी कर लिया करते, सुख दुख रो लिया करते, या मेरे आगे बता दिया करते, मैं इसके आगे। अरे देखण लाग रहे हैं, जाओ। पर नू माँ, इसी के बात हो रही है? मैंने, चल फिर बताऊंगी, टेम आओगा जब। राम भी गैल पड़ दिया, इस टाइम पर बरसेगा। किमे तो लोग जलाए हैं, किमे राम गैल हो ली है। हाँ, जला सां भाई, आड़ै नै लखा ले। क्यों, तेरे के खाज सै? किते टाट कोन लाग्या, ऊपर के थोबड़ा करै सै इसका। तेरे बरगा देखियो लाग रहा है के? लाग रहा, मेरे बरगा लाग रहा। सारे क्यों गया थे, तन्ने करवा दी। नरे बालक आवैं सैं, छड़दम तार के जां सैं, कटवा दे इसनै। क्यों कटवा दूं? मेरी या बडबेरी, मत को कटवाऊं। मेरी बडबेरी, कोई बात हुई कोई? क्यों, नुकसान कौन भरेगा? नू बता दे ना, कौन भरेगा फिर? तो अपने में रुखाळे बैठ्या करूं रे। फिर 24 घंटे आड़ै बैठा रहूं, यो है काम सै मन्नै। तो और तन्नै के बकरियां के बातें लाणे सैं? बकरियां बातें ना, भाईचारे कोई बातें ना करता, सदा का दुश्मन बण्या सै। अच्छा, मैं सदा का दुश्मन बन रहा हूँ, तू अपनी कोन्या देखता, कोई पेड़ां नै भी कटवाया करे पहले भी एक थाली में रोटी खाया करता, तेरी याद करा करता, एक पाणी का रोला बतना। फिर तेरी याद हुई। तेरी याद। तन्ने वो नाली काटी। नाली काटी, मन्नै क्या काटी? मेरा वार था। वार था तेरा। कमाई तेरे होई कोनी, आँख काढ सकै सै, ठीक सै? मैं नू कहूँ, चल्या जा सिगड़े था। क्या करेगा? खामखा किमे ले लेगा। ना, क्या करेगा? हाँ, रपटा मारेगा, देखा है ना, रपटा मारेगा। चल उरे, आ कवर किते उरे, जी नै घल लिया हमारे। इन्हें कटवा दे ना, कुहाड़ा ल्याऊंगा और मैं काटूंगा, फिर बाबा होगा, फिर देख ली फिर। अरे हाथ तो दूर की बात सै, तू लखा भी गया, आँखां नहीं काढ लूंगा। आ गया उरे बांध कतुरा, अक बडबेर नै काट ले। तू रखा पैसे लाग रे सै, नू ही कोन मंदा, तेरे की ढाळ कोनी, 20 रुपया तौलिया गळ में घेर के चाल रहा है। तन्नै 20 रुपये दिखा, माणस की इज्जत हो सै पर ना। म्हारी तो इज्जत सै कोन्या, बस तेरी बंध रही सै। हाँ, तो इज्जत हो तो नू लड़ता हांडै के। लड़ता हांडै। अक इब यो काट लिया, डोला काट लिया, इब नाली में पाणी बांध लिया आके। क्या इज्जत सै के तेरी? किसका डोला काट लिया? दे, वो पक्की गोर बन रही है ना, पूरी जमीन दे रखी सै। हाँ, ना, हाँ। ना दे रखी है, इसा यार, मोटरसाइकिल पर पैदल आओ रोड तै। ओ, रोड पर दातार है। दातार, दातार क्या? दातार सै, तन्ने अगली दे रखी मन्नै तो सदा ए बढ़िया काम करे, तेरे की ढाळ कोन्या आपणे नीचा देख्या। 1.5 किल्ला मत रास्ता दे रख्या ना, खड़े मूतै नाली पे। फिर हमने कौन दिया? हमने कौन दिया? तेरे था गांधे या बंदे होगी। नहीं, था तो बनवा लिया, देखता है। बन जाएगी, और तक भी बन जाएगी। बन जाएगी। हाँ। फालतू बकवास करने की जरूरत नहीं, सब बता मेरे गैल फालतू मन्ने बोल्या कर, ना करे, ठीक सै? ना करे। हाँ, मन्ने डर कोन लागता, गाम में चाहे कोए हो, चाहे बस है। चले जा। क्या करेगा? अगर ना कोई मानू को अच्छी बात कर, नरसिंह है। मैं कौन सूं? अच्छी बात, डर जा। तू मरे से मेरा हाथ से। डर जा। चले जा, नहीं कोई नहीं। डर जा। ना, आज खो देगा। खो देगा। समाई कोनी करी। बात ही कोई। घर तो बड्डा सै, थोड़ा न्यू देख लिया करो। इन्हें समझा ले बढ़िया, ले जा बड्डा भाई, डाल के बड्डे होया करे। ना, क्यों 302 लगवाओ समरे? अच्छा लग गई है तेरे? लग गई। और 302 लाग तो मेरे सिर क्यों हो? किते गोली गाली खा के मर जा। 302 लाग गई ना, पेट की दाढ़ सूख जाएगा, बोलना कोनी का, बता दी सै। हाँ। वो माप देख लूंगा के लागे के ना। हाँ। तन्ने कल मेरे घर फालतू बकवास करने की जरूरत ना है। करेगा ना फिर? चुप हो जाओ ना। चुप हो जा। बस करो ना, देख चौगरदे तै आदमी देखण लाग रहे हैं, अर जलूस तो अपणा ही लिकड़े है, तम क्यों रोला करण लाग रहे हो? ए नाटा हो रहा सै बेटी, बड़ी बेरी की कहूँ सूं आपणे। बता, के फूल लागेंगे इसके आड़े? तो रूख ने कोई काट्या करे के? नुकसान करा सै यो। तो अपना खाट काट के बैठ जा। इसा वन विभाग बना सा ना, ओड़ लगवा दे सड़क पर पेड़, इतने हरियाली चाहो है तो। अरे, ये बात एक के सब और नहीं लगाऊंगा लिया के। लगाओगा। तो बाबू, कोई बात ना। कौन से रास्ते मड रहे हैं, क्यों बिना बात की बात पर लड़ो हो? और ये मार ने किले ले रखे सां आपी ने, किसका नुकसान हो सै? अपना ही हो सै। माला तो पैसे ले ले सै। तो क्यों अड़्या था बीच में? मैं नहीं लियूं था। जितना तो बता के 10 रुपये में राजी हो गया, 10 रुपये क्यों? 5000 फालतू दे रखे हैं, कोरे कोरे। बस। 10 वाली बात ना सै। हाँ, तो मेरी बड़ मेरी कान्या नहीं लखाऊंगा, बता दी तेरे ते। बता दी सै। आ गया उरे, चाल के ले जाओ इसने। वो चाबी सारी खिंड गई था। चलो ना। चल, अपना कमरा बना दी ओड़ा। इस आदमी के दर्शन करांगे, ये और का जागा हम पर लिकड़ जावांगे। ये डाल के गाने हांडा सा। हाँ। दिमाग खराब कर दे सै बाण का भाई। और मत कर दे, हरी जुबान का पाओ सै। आगे ही पाओगा, उसके खेत कोनी के, अच्छी बावली बात करी जाओ सो तामी। तो फिर म्हारे कोन्या, उसके सै। तने के मेर उसकी? मेर के ली सै। हैं? लड़ाइयां में ना बुझाण की कोशिश करया कर, सींक ना लगाया कर सै। वो कोनी बुझांदा। कह बा कह ली, आज मिल गया तो मैंने फेर कह दी, फिर भी न्यू कह बड़े बेरी का लखा के देखिए। हैं? तो उसका बेर लग गया सै, क्या खातर कटवाओगे? क्यों खामखा ने दुश्मनी ने घणी बढ़ाण लाग रही? तो नुकसान तो हो सब होण खेत में, उसे का छोड़ आऊं तने। हद होगी, किसका सूं? बता। न्यारे सो तमी भाई भाई की में, बेकाम नाड़ा एक दूसरा ने मारण पर तुल रहे सो। मेरा भाई कोन्या वो, मेरा भाई हो तो कहा मान ले रे, ठीक है। पहले तो थम एक थाली में घाले खाया करते, आज इतनी दुश्मनाई होगी, और क्या खातर? उस जमीन का टुकड़ा के खातर बस। आज तो तने भाई कह दी, सागे तो भाई ना कह दिए ना, मेरी सासू ने काट के गेर दूंगा। ठीक सै, मेरा दुश्मन सै दुश्मन वो, उसने तो मरना सा है मेरा हाथ है, फिर तू भी क्यों मरे सै? उसकी लुगाई होर ना गया रे, वो मेरे सर में ईंट मारे रे, और तू खड़ी खड़ी देखा थी, क्यों? तेरा हाथ पा कोन्या, तू कोनी मार सका किमी? भला की कहूँ मैं तो, के धरया इन बातां में, के ले जाना, छाती पे धर के अड़े रह जागा सब किमी। घणी इंदिरा गांधी ना बने, बढ़िया रहेगी। मैं तो किमी, ठीक है, बनती ना। हाँ, किमी ना धरे इन फालतू बातां में। करेगी या फैसले। मैं तो किते पंचायत में बैठूं ना, किते फैसले कर दी ना। फिर चाकू या लिया होगी, बना ले, आड़ चूल्हा रहा या। बनाऊं सूं, ल्याई थी, वा तो खिंडगी लड़ाई के चक्कर में। टूटे हाथ तो लियाओगी, खिंडाएगी। हाँ। ना मेरे बराबर में लागे रे लड़ाई में। ई ठा के मारे रे, हो जा चंदना। पूरे बैठी है। नू ना तने दिखता कोने, उठे वो के खड़दू हो रहा था। ईब तो मैं आई हूँ, चाह बनाऊं है, और एक फेर और फालतू नहीं तार ले, बता। दिया, वो तेरा लाडला देवर है, बार बार करया करे ना, हाय मेरा देवर, हाय मेरा देवर, क्यों लड़या करे? बच गया बड़ा है, वो आएगी बढ़िया, ना आज उसका निचोड़ दिया नींबू सा। समझ गई। सींग फंसा का आया है ना, क्या थी अपने काम का काम क्यों ना करा तने, क्यों खामखा माथा मारता हांडा था तू? तो उसका या बड़ मेरी कैसे था, मेरे ससुरे का उसके खेत में सै, आज सै उसका धोरै माल न तड़का कोने, फिर? बड़बेरी पे रोला था बस। हालू बोला बड़बेरी काट दे, बताओ उसका क्या अच्छा न मरे सै। फिर कोई बात ना, कह देता, देख लिया भाई, काट देंगे। रोला करण ते कौन सा वो समाधान हो गया इस बड़बेरी का? काट दूंगा। अच्छा, अरे मेरे ससुरा वाली रांड है, वो बोड़िया गई सनी, इसका मतलब थम राह में मिली सो, हैं? के दिमाग में फितूर पाल रहा है क्या? तुम मिलेंगे यार, अब मिलेंगे तो नू बतलाऊंगी, हैं? हाँ, कह आई होगी, जा उठे इसे, लड़ लियो, छेत लियो इसने, तेरे ते काबू में आंदा कोने। पागल है के तू? पागल है से के? मन्ने नू नहीं बेरा के थारी दुश्मनी है, और मैं नू कहूंगी, अपने मेरे लोग ने जाके छेत दियो, नू कहूंगी, ये दिमाग खराब हो लिया कितना। फिर तन्ने नू बेरा था, वो भी उठे सै, मैं भी उठे सूं, म्हारी नू शेर बरगी आंख लड़े सै, तू आई क्यों ना उठे? अरे जब चाय तो बनाना ही थी, चाय बना के तो उल्टी जाऊं है, इतना भी सबर कोन्या के, तन्ने तो भेजी थी, जा चाय बना ल्या। आग ला दे इसी चाह के, उसकी भी बीरबानी थी, इतनी दूर ते सुनकर भाजी आई सै वे, और तेरे पे उल्टा नहीं मुड़्या गया ना, चाह जरूरी ने। अच्छा चाह है नू थी साले की तोड़त करे दे ये तीनों मिलके। तेरा चाल लिया दिमाग, तू क्यों किसे के घर के रोले ना अपने घर के में बाड़न लाग रहा है, अपने बीच में रोला करन लाग रहा है। मैं चाह बना दूं, चाह पी लिए चुपचाप। हाँ, मेरा दिमाग चल रहा है, तेरा सेंटर में सै दिमाग है। ए दी, के समझाऊं तने, के उसने, मन्ने तो छोड़, उसने समझाया, जिब जब मिल गया, इब का मेरा आगा आ गया ना, किमे सै वो गुठली सा, साला नै जमा धरती में चलो दूंगा। फिर चलो के क्यों ना आया? यो टंटा ही खत्म हो जाता, तू मेरे पे खतरा कर है। ना तो बता दूंगा आज उसने। फिर तन्ने मारना है तो मार दे, तू के लुगाई की शर्म करा था? तू आड़े मेरी शर्म करा, मेरे सिर पर चढ़ रहा तू। तन्ने फालतू ला लिया के लुगाई पर हाथ ठा दूं। मैं लुगाई गया भी तेरा सूं मैं। गया। और मैं आदमी पै हाथ ठा दूं जाके नै उड़ै। अच्छा, आदमी का जी कोई चिपट रहे हो तो लागे कोनी बीरबानी। तू ये झगड़े नै खत्म कर देगा कि नहीं कर देगा, अरे बता दे। खत्म, खड़े हो ले, पहले मेरा माथा खराब हो रहा, खड़ी हो ले उरे तै। और जा, बना ले चाय। आई तो चाय बनान थी, पर कोना बनान दे तू शांति तै वा भी। भाई, इन्हें साला बताऊं तो गा दूंगा, एकला फंस गया उस दिन इन्हें गोडियां नीचे। रूपवती था नाम हूर का, ठौड़ ठिकाना भूल गया। गली मोहल्ला कोठी नंबर पता पूछना भूल गया। 2 मिनट रुको। याद भतेरी आवे सै, मैं दुख बतलाना भूल गया। उस गोरी का प्रेम सतावे, पीना खाना भूल गया। तू नू बता, कद तक नू छुप छुप के मिलना पड़ेगा आपां नै? यार, मैं तो खुद परेशान हो ली नू लुक लुक के मिलण तै। कद वो दिन आओगा जब आपां खुले मिलांगे, खुले बैठ के बात करांगे? इब ना इतना टाइम लागता अक तेरे तै बात हो जा ढंग तै। तन्नै अपणा बाबू का बेरा कोनी, मेरा बाबू किसा है अर तेरा बाबू किसा है। मन्नै तो बाबू का अच्छी ढाल बेरा है। मेरा बाबू तो इसा है, जे इतनी सी भी भणक लागी ना कि मैं तेरे तै बात करूं, मन्नै तो जिंदी नै काट के दाब देगा अर बेरा भी नहीं लागण देगा किसे नै। के करां फिर, मेरे तो नू समझ में ना आ रही। के करेगा यार, म्हारा तो कुछ भी राह घाट ना हो सकता। बस इब तो मैं नू सोचूं हूँ, आपां ना आड़े तै किते दूर चाल पड़ां अर भाज के ब्याह कर लेवां। क्यों, घर के तो अपणा ब्याह सारी जिंदगी भी ना करवावें। मैं नू सोचूं था, आपां नै भाज के ब्याह ना करना पड़े, के बेरा घर आले मान जा अपने। तू रहण दे, तन्नै लागै है कि अपणे घर के मान जांगे? सारी जिंदगी भी कोन माने, इस बहम नै तो काट दिए। तो आपां कर भी के सकां? अपणे धोरै तो कोई दूसरा रास्ता है कोनी। दूसरा रास्ता यो है, अगर घर के ना माने ना, तो आपां भाज के ब्याह कर लेंगे। नू बता, इस बात के खिलाफ है के तू? तन्नै मेरे तै ब्याह ना करना? बावली, मन्नै तो करना है, अगर ब्याह ना करना होता तो कद का छोड़ देता। ठीक है, तो आपां यो ए काम करांगे, अगर ना माने तो घर के। मेरे तै ना रहा जाता इब तेरे तै और दूर। बावली, मेरे तै भी ना रहा जाता, मैं तो ब्याह की कही है मन्नै। अच्छा, नू बता, खेत में आ रहा था के तू? और? पर मैं तो आज खेत का बहाना ना लेके आई, मैं तो मेरी फ्रेंड कै जाण की कह के आई हूँ, जाऊँ इब घरां, तू जाया खेत में। ठीक सै। ठीक है, बाय। इब नू बैठो मत ना, जाके ना नहा ल्यो। मैं तो नहा लूंगा जाके, पहले तू मेरे लत्ते काढ दे, मन्नै जाणा है, लेट हो रहा हूँ मैं पहले ही। कित जाओगे? अरे, एक दोस्त की शादी है, उठै जाणा है। एक काम करो, शादी में तो बाद में चले जाइयो। क्यों? सविता आवेगी आज, अर वा लेके आणी 12:30 तै, जै ना मिल्या ना उड़ै भाई अर बाबू में तै कोई सा, तो तमनै बेरा है, सारे घर नै सिर पै ठा देगी। सही कहे, सविता ल्याणी जरूरी है, ब्याह शादी की बधाई तो बाद में भी दे आऊं मैं उसतै। हाँ, तो जब ए कहूँ हूँ, जाके नै पहला छोरी नै ले आइयो, अर वा शायद ट्रेन तै आणे की कह रही थी, तो स्टेशन पे पहुंच जाइयो। अच्छा, ट्रेन तै आवे के वा? मैं सोचा कैब तै आवे, उरे की लोकेशन भेज देवां, उरे ना लियावा कैब वाला। कोई बात ना, तम चले जाइयो स्टेशन पे। और एक बात और, छोरी आवे इतने दिन बाद, उसके आगे इस घर में जो चाल रहा है ना, वो कदे भी आगे मत आण दियो। एक तो तू है ना, तेरा इस दिमाग नै चलाणा बंद कर दे फिलहाल, घणा दिमाग चलाण लागी तू। दिमाग के चलाऊं हूँ, कितने दिन टाइम बाद तो वा आवे है, अर आवेगी फिर इस घर का माहौल देखेगी तो वा। हम तो किम्मे ना कहां, बस तम थारी चोंच ना बंद राखियो, थारी ए पहले खुलेगी। ठीक सै, म्हारी तो चोंच बंद है। हाँ, तो लत्ते काढ दे पहले। हाँ, मैं कपड़े काढूं, नहा ल्यो। लत्ते लेके तो जाऊंगा। देख, लोकेश इब कितने दिनां में तो इस घर में आया है, पढ़ाई अपनी पूरी करके नै, इब दोस्तां धोरै जा रहा है। मैं आपनै एक बात कहूँ हूँ, जो आड़े भी थारी लड़ाई की है, जो रंजिश चाल रही है ना, इसके बारे में लोकेश नै भनक ना लागण दिए। तेरा दिमाग खराब हो रहा है। बालक नै सारी चीजां बेरा होणा चाहिए। किस तै दुश्मनी है, किस तै दोस्ती है, किस तै लेण देण सै। यो एक जिंगड़ा है, इसनै अपनी रंजिश में फंसा दिए, ठीक? फेर आड़े बैठ कर रोओगे ना, कूणा में बड़ के नै, जब बेरा लाग जाएगा तन्नै साफ। माँ, किस बारे में बात करने लग रहे हो? अरे, कुछ ना लोकेश, बस छोड़ के। हाँ, और खेत क्यार की बस फसल की बात कर रहे थे। मैं बता दो। के बताणा बेटा, तू तो अपनी तैयारी कर नौकरी की, ये घर का तो हम संभाल लेंगे। उरे की किमे चिंता करने की जरूरत ना सै। अपनी नौकरी, तेरी पढ़ाई पूरी होगी सै तो नौकरी पे ध्यान दे ले। और के बेटा, अर खा पी, इब कितने दिन मैं तो हॉस्टल में रह के देखिए, सूख के ना काकड़ी सा हो रहा है। माँ की हाथ की रोटी ना मिले ना उठावा। ये मिल जाएगी, ठीक। अच्छी। तो चाय पीऊंगा, दूध पीणा है, चाय का नाम ना लिया कर। कह देना माँ, तो थक रहा हूँ मैं। तो ये फिर चाह तै थकान मिट जाएगी। बाबू भी भाई माँ की साइड तो लेवेगा, माँ दूर रहे तो। इब तू रहण लग जा, तू भी ले लिए मेरी साइड। अच्छा, इब तन्ने तो लेणी चाहिए, तू तो इतने दिन में तो हमने मिल लिया है, समझ में आई? अच्छा चल, गरम गरम हलवा बना दूंगी, ठीक? अर चाह का नाम ना लिए मेरे आगे। मेरे खातर भी बनाओ किमे, अपने लाडला खातर। आप ती भी बना दूंगी, सबका बनाऊंगी। हाँ तो बढ़िया माल बना ले, छोरी चंडीगढ़ पढ़ाई करके आ रही सै। फिर बना दूंगी, बताओ के खाओगे? देख ले, छोरी तै पूछ ले के मनपसंद खाओगी। ठीक सै, तो पूछ लूंगी। आ जा हवा। आ जा सै, कड़ जा रही है? वो मिलण जा रही है चाचे ताऊआं में, और कड़ जाओ थी। तो नरसिंह कै तो नहीं जा रही सै? कोई ना जा रही, तो हमने तो सारे गाम का फड़का कोनी, उसे एकला का फड़का रहा है बस। तो उसे कै नहीं जानी चाहिए। कह दी थी मन्ने, अक ना जाइए बेबे उनकै, तो इसी बावली कोना वा जाओगी, उनकै जा रही है समझे रोड का। हाँ, फिर ठीक सै तो, मतलब गोली पर का आदमी लाग गया सै वो, आदमी सै वो। के सोच है थारी? क्यों खामखा ने किसी के बारे में न्यू सोच्या करो? हर आदमी अपनी अपनी जगह ठीक हो सै। तू उसकी मेर ले सै, वो कदे प्यार तै बोल्या खेत में, कदे रामा कृष्णा करी सै उसने मेरे तै? थम कर लियो तो के छोटे बाप के हो जाओगे फिर? अच्छा, मैं कर ल्यूं। तो कम तै कम उम्र में थारे तै बड्डा सै वो। राम राम छोटा कर लियो चाहे बड्डा कर लियो, कोई फर्क ना पड़्या करे सै। तो या बात वो को सोचन है, मैं सोचूं। सारे एक से होई पार ना पड़्या करे। हम ही थारी कड़ में रही जाओ, वो आपकी कड़ में रही जाओ। तू नरसिंह की भागवत ना गाओ मेरा। ठीक सै, उसकी बात तो ना करती। हाँ। फिर मैं न्यू कहूं थी, देख छोरी की पढ़ाई भी पूरी होगी अर स्याणी हो रही सै, कोई बढ़िया सा घर बार देख के ना अर इसने गेड़िया में दे दो। या कही तने एक नंबर की बात जमा। चलो कोई बात तो अच्छी लगी तने मेरी। यही ढाल की बात कर, फायदे वाली बात सै या। हाँ तो फिर जिक्रा कर दियो। वो वा सुमित्रा भी कहवै थी, न्यू बोली, "बेबे छोरी छारी का रिश्ता ले हो के?" फिर मखा बेबे पूछ के बताऊंगी तेरे देवर ने। और ताऊ आगे जिक्रा कर दियो। न्यू तो पूछ ली होगी, नौकरी लाग रहा है ना लाग रहा है छोरा, न्यू छोरी ने कोनी फाकूं किते। अच्छा, मैं क्या ना पहली सारे जिक्रे करूँ थी, थारे तै पूछणी जरूरी है, थम मन्ने बांस दो, फिर मैं जिक्रा कर दूँ तो सारी पूछ के आ जा, तू ए दादी बन गई घणी। छोरी ने इसा घर में ब्याहूंगा, नौकर चाकर जमा, छोरी ने पानी का गिलास भी नूना कोन धरणा। देख स्याणा, बेटी चाहे कितने अमीर घर में ब्याह दे, फिर भी घर का काम खुद करे ना, तो ये बरकत होया करे सै। जिस घर में मेरी बेटी जागी ना, उस घर में बरकत ही बरकत रहेगी। ठीक है? ठीक सै, अच्छी बात सै। आपां ए भले कहवावांगे, अक भले माँ बाप की बेटी सै, पाँ फेरी सा होया है कि सब क्यां का घर भर गया। गाम में और छोरी पड़ी सै, हैं? किन्नू का कालजा सै, छोरी चंडीगढ़ पढ़ाई सै, के कोन लाग गया? 1 रुपये खातर मन्ने जी कोन चुराया छोरी खातर। फिर जी के खातर चुराओ था? बता, एक ही तो छोरी है ले दे के, और कोई बात नहीं, तो पढ़ाई पूरी हुई तो नौकरी लाग जाएगी। या चाय पानी बना के ल्याऊं के थारे खातर? बना लिया। यार, मेरे दिमाग में तो एक डर और बैठ गया। के? तन्ने एक बात का बेरा लाग्या के? तेरे बाबू और मेरे बाबू की पुरानी दुश्मनी है, और मन्ने तो ये बेरा लाग गया इस बात का। या बात तो मन्ने भी सुनी थी। सुनी थी तो तन्ने मेरे आगे तो जिक्र ना करया। गाम में आके तो सुनी हमने या बात। तो इब मैं तो नू सोचा करती, के बेरा अपने घर के मान जा अपने ब्याह खातर, और मैं बाबू तै बात करके देखूं है, पर इब मन्ने तो ना लागता अक बाबू क्यूकरे भी मानेगा। और देख, आपां बाहर पढ़्या करते तो मिल तो लिया करते, कट्ठे रह तो लिया करते, इब तो मतलब है कोनी गाम की। टेंशन ही तो या है सब तै बड़ी, मिलांगे किस तरह, कित मिलांगे आपां? या टेंशन होगी तेरे। ये आगे की टेंशन मत ना लिए, अक आगे ब्याह क्यूकर होगा? भाभी, कही ना थी तेरे ते, भाग के कर लेंगे। भाग के तो कर लेंगे, पर यो तो अपना लास्ट ऑप्शन था। इब के करां, कोन मानने के अपने घर के क्यूकरे भी। ब्याह कर ले आपां, देखी जागी जो होगा। ना यार, मन्ने तो डर लागे है। तेरे तै बताई तो थी, मेरा बाबू तो जिंदी ने काट के दाब देगा, बेरा भी ना लागे कित गई कित ना। तो ये भागण वाला लास्ट ऑप्शन कोनी अपने धोरे, फर्स्ट एंड लास्ट ऑप्शन है। तो इब के करां? बात नहीं कर सकता तेरे बाबू तै? के बेरा तेरा बाबू मान जा, हैं? सही कह तू उस तरह। मैं बाबू तै तो ना, माँ तै करके देखूं बात। रहण दे, मन्नै ना लागता कि मानेंगे वे। यो तो अपना ही बहम है दिमाग का। अक हम प्यार तै समझावांगे तो समझ जांगे। मेरा बाबू तो तेरे बाप का नाम लेते कती नू उछल के पड़े है। बाकी छोड़, चल चालांगे। जै आड़े किसे ने देख लिए ना तो ऊं घर ती बात जा लेगी। गाम के गाम में भी और डर हो रहा होगा। और फोन कर लिए तू घरां जाके। फोन तो करूँ हूँ, पर तू मैसेज मुसेज देख लिया कर टाइम पे। ठीक है। भाभी, थम आड़े के करो हो? मैं तो घेर में जाऊं थी, तू याड़े के करे है? अर क्यों, कौन है? यो तो मेरा दोस्त है। दोस्त? भाई, आज तै पहला तो तू इस गाम में ना देख्या, किसका है? अर कौन सा दोस्त है? भाभी, मैं दिल्ली पढ़्या करती ना, तो यो मेरी गेला ही पढ़्या करता। अर हमने तो बेरा इब लाग्या अक यो भी आड़े रह है। अर थमने बेरा है के यो अंकल नरसिंह का छोरा है। यो? अर हमने तो इब्बे बेरा लाग्या। तेरा दिमाग चाल रहा है के? दिमाग के चालना होता भाभी। अरे एक बात बता, माँ बाबू आगे दुश्मनी, तो उसका बदला हम क्यों चुकावांगे? अच्छा, हम क्यों चुकावांगे? फिर तेरे माँ बाप ने उड़ै पढ़ण खातर भेजी थी, अक दोस्ती बनाण खातर भेजी थी? कम तै कम पूछ तो लेवे, किस तै बात करनी और किस तै ना। तू मुंह ठा के चाल पड़ी। तो भाभी, हम तो उड़ै पढ़्या करते, अर एक क्लास में पढ़े हैं, तो दोस्त तो बने जावे हैं, या तो कोई बड़ी बात कोनी, पर इतनी बड़ी बात का हमने थोड़ी बेरा था। सविता, देख, तन्ने दोस्ती करी, उसमें कोई एतराज कोनी। अर तेरी जो या दोस्ती है ना, जित तू पढ़्या करती ना, उड़े ती तो ठीक थी, पर इस गाम में अर इस परिवार में दोस्ती करना, तन्ने बेरा है कितना खतरनाक है। भाभी, इसी कोई बात कोनी। इसी बात है ना, तेरे खातर कोनी होगी। अगर या बात घर ने बेरा लाग गई ना, तो दोनों घरां का नाश होगा। गेला तेरा और गेला इसका। गला कटेगा वो न्यारा, टोए नहीं पाओ धरती पे। देख, नाम के है तेरा? लोकेश नाम। लोकेश, लोकेश, मैं नू ए कहूंगी, थमने बेरा तो लाग ए गया होगा के ताऊ में और बाबू में कितनी कट्टर दुश्मनी हो रही है। अगर थम एक दूसरे ने पसंद करो भी हो ना, तो मैं माँ तै बात कर लूंगी, पर नू सरेआम मिलना, बात करना है ना, अच्छा कोनी। अर लाडो, तू तो म्हारे घर की इकलौती बेटी है, अर तू भी इकलौता ए है ना, तो जड़े तो मन्ने यकीन है ना, घर के मान जावेंगे, पर तम कोई ऐसा कदम मत ना ठाइयो कि या दुश्मनी किसी और चीज का रूप ले बैठे। कसम दे मन्ने। कोनी करां भाभी ऐसा कुछ काम। भाभी, अगर घर के मान जाएंगे तो हम ऐसा कोई कदम उठावांगे कोनी। ठीक है। चलो। आज तो मिल लियो आड़े, थम इब जाओ। जे किसे ने देख लिए ना, तो गाम के मुंह बड़े सवादू हैं, कोई भी जाके ना कानां में पोए पावेगा। तू आजा मेरी गेली। आजा। के बात होगी माँ? मन्ने तेरे तै बात करनी है बहुत जरूरी। जाऊं कित थी, आड़े थी, बता। के हो गया, कुछ काम है के? काम कुम तो मन्ने कर लिया बेटी, नू कहूँ थी। ये देख, बाहर थोड़ी हांड्या कर, तेरे बाबू ने तेरे खातर रिश्ता देख्या है और बहुत अच्छा छोरा सै, लाग रहा सै नौकरी और बढ़िया परिवार सै। माँ, इब्बे रिश्ते की के जरूरत है? और किसने कही है मेरे ब्याह करण की? और इब्बे तो इसी मेरी उम्र भी कोनी होई। उम्र का के मतलब होया? पढ़ाई तेरी पूरी हो ली, न्यू बता। और नौकरी का के है बेटा, लाग जी है, अगले आप लगवा देंगे। माँ। अगले बेटी स्याणी हो जा ना तो माँ बाप ने चिंता हो जा सै। तो माँ, अगले बस कहण गया रे, कोई ना नौकरी लगवावे। और देख, मैं ना करती इब्बे ब्याह भी हूँ, तो तू कह दे बाबू ने। के कह दूँ? कह दे बाबू ने, कोई जरूरत कोनी इब्बे छोरा देखण की। तेरे बाबू ने नू कही है, तेरे तै पूछी कोनी, मन्ने रिश्ता देख दिया। अर बढ़िया परिवार सै, मन्नै सोचणा है के करणा के ना। देख बेटी, हम तेरा बुरा कोन्या चाहवां, तेरे माँ बाप सां, अर तू एक बेटी सै म्हारे। मेरी बात सुन, मन्नै बेरा इस बात का, दुनिया में कोई माँ बाप इसा कोनी जो अपनी औलाद का बुरा चाहोगा, पर मैं भी समझदार हो रही हूँ, मेरे अच्छे बुरे का मन्नै अच्छी ढाल बेरा है। इसका मतलब सारे फैसले तू खुद लेगी के अपणे? हम तेरे किम्मे ना लागते? लागते क्यां तै कोनी माँ, मेरी जिंदगी पे थारा ही हक है, चाहे थे मेरे घेटी में गूंठा दे दो, वो मंजूर है मेरा, पर मेरा ब्याह नू किसे और गेल करोगे वो मंजूर कोनी। मैं किसे और छोरे ते प्यार करूँ हूँ और मैं उससे ते ब्याह करना चाहूँ। प्यार करूँ हूँ, ब्याह करना चाहूँ हूँ, के कहण लाग रही है? सोच समझ के बोल्या किमे, अक न्यू मुंह मां ती जबान काढ दी बस। माँ, ठीक कहण लाग रही हूँ मैं, जब थमने मेरा किसी और गेल ब्याह कर दिया ना, तो मेरी जिंदगी नरक ते ही बदतर हो जागी। मैं कदे भी खुश ना रह पाऊँ किसी और इंसान गेला। अर थमने बेरा है, जो जिंदगी थम जीण लाग रहे हो ना, मैं ना जी सकती। एक बात बता, देख, अंकल नरसिंह की और बाबू की दुश्मनी है, मन्नै बेरा है, पर हम क्यों उसके बीच में पीसण लाग रहे हाँ? के बोला छोरी? हाँ? कुछ उसका तो घर में नाम ए ना लिया कर नरसिंह का तो। या दुश्मनी सै और आगे भी रहेगी। तो बाबू क्यों है दुश्मनी? और के मिल जा दुश्मनी करके? ये फालतू क्यों बोला है? दोनुआं नै ना काट के दाब दूंगा, कदे सोच दियो। फालतू ना बोला छोरी। तो बाबू, इब्बे मेरे ब्याह की के जरूरत है? नू बता, पढ़ण ती बाहर नुए भेजी थी के, अक पढ़ा लिखा के ब्याह दोगे? इब्बे मैं नौकरी भी ना लागी। जड़ै मैं चाहूंगा ना, ओड़ै होगा तेरा रिश्ता, ठीक है? नू थूक बिलवा ना करे। तो बाबू, जिंदगी तो मेरी है, मन्ने भी तो यो फैसला लेण का हक होगा कि मन्ने किसकी गेल बिताणी है। ये म्हारे तै बड्डी होगी तू, हैं? खुद के फैसले तू ले के, म्हारा कोई अधिकार कोन्या, हम नू ही पाली पोसी सै। सविता। बोला सै फालतू, दो आंख की पढ़ के आई है चंडीगढ़, या ना सोचा मैं सूं, नू ही पढ़ाई चंडीगढ़ है। स्यामी बोल लगी छोरी, समझा दिए इसने, बाप सूं इसका मैं। तो मैं के दुश्मन बताऊं सूं, बेरा सै, पर बालक बुद्धि सै। एक दुश्मन सै ना, नरसिंह, वो है बतेरा। दर्शन करके भी राजी कोनी उस आदमी के मैं, कदे नू सोचती हो। तेरा। हाँ, वो मरेगा ना जी, मेरे शांति होगी। क्यों बुरा बोलण लाग रहे सो? ठीक बोलूं, गलत कोन कहंदा मैं। घटिया आदमी सै वो। होना वो तो होना है, अपनी जबान ते कदे बुरा नहीं कहना चाहिए किसे ताई। बेरा नी किसा माणस सै, कद दुश्मनाई खत्म होगी। कमर ले, टंगी से छात पाड़। छोरी ने बोल ल्याऊं। माँ, बाबू। हाँ। अरे कौन सै यार? बाबू, या खिन्नू चाचा की छोरी है। फिर उरे क्या खातर ले आया इसने? तने बेरा सै न मेरी उसकी जानी दुश्मनी सै। इस घर में मैं उसकी परछाई नहीं देखना चाहता, और तू उसकी छोरी ले आया। इन्हें जित ले आया है ना, उठे छोड़े चुपचाप। ना काटते नहीं, बाहर नहीं लाऊंगा, नू कोन देखूं मेरा एक रिंगटा सै के है। किते ना जा बाबू, या उरे रहोगी। अच्छा। किस हक तै रहोगी आड़े? ब्याह कर रखा है मैंने इसते। तू पागल हो रहा है, तू ब्याह कर लिया है? हम इतने बड्डे रहे इस घर में बैठे, इतने एक फैसला लिया इतना बड्डा, म्हारे तै पूछ नहीं सका था तू, हैं? ठीक है तेरा बाबू, इसने जड़े तै लेकर आया ना, उड़े छोड़ा। मैंने एक बारी कह दी ना माँ, किते ना जाया। ये तो इसने समझा दे, जब मेरा माथा घूम गया तो काट दूंगा दोनों ने। क्यों माणस मरवाण के काम कर रहा तू? तेरा बाबू ठीक है, इन्हें छोड़ा जड़े तै लेकर आया है। नरसिंह है, तेरा मेरे पर जोर कोन चाल्या, तन तेरा छोरा मोरा बना लिया। खिन्नू, नरसिंह इतना गया बीत्या कोन्या, अक किसे की इज्जत पै हाथ गेरेगा, मर्द की ढाल लड़ना जानू सूं। तन्ने वो काम करके दिखा दिया, के नू सोचा, खिन्नू जीवेगा नहीं तो नीची नाड़ करके चलेगा, और मैंने खिन्नू कह दिया अगर नीची नाड़ नहीं करेगा, काट दूंगा छोरी ने। देख लिया, आज तेरी वजह से मेरे घर ना आकर मेरे पे घुड़की घालण लाग रहा है यो। नरसिंह ने कदे किसी का आगे झुकना नहीं सीखा। और खिन्नू के बार बार इज्जत की बात करे है, इज्जत नरसिंह ने प्यारी सै। तन्ने प्यारी कोन्या। मैं काट दूं, काट दूं। चाचा। बाबू, ठीक हो, छोड़ दे। नू कोन्या मान रही है। छोड़ दो ले। लो। बस करो, बस। हम मर जाओगे। तुम के चाहो? ये दुश्मनी ने बढ़ाए रखोगे? खत्म कर दो हमने मार के, इन बालकां ने मार के। अपना एक तो खून है, वारिस इस खानदान का यो है, और इसकी खुशी में तुम्हारी खुशी है। तुम क्यों ना सोचते, क्यों ना सोचते तुम? दुश्मनी तो बढ़ गई सै, घटी कोन्या सै, नाश होगा नाश। बेरा सै नाश होगा। ये न्यू ना मानै जीजी। थम के चाहो हो, वो ही कर दूँ मैं। माँ! के करे बोड़िया यो? ठीक करूँ ताऊ जी। तम न्यू चाहो ना एक दूसरे नै खत्म कर द्यां, तो शुरुआत मैं कर दूंगी, ताकि थारी दुश्मनी खत्म हो जा और ये दो परिवार मिल जा। माँ, मरना कौन सा समाधान है? मरे ते के दुश्मनी खत्म हो जाएगी? अर इनके मन में तो मैल भरया पड़या है, तेरी मौत ते इनका मैल कोनी धुवै है। अरे, जब ये अपनी औलाद की खुशी नहीं देख सकते, ये न्यू नहीं देख सकते, अर तुम लड़ किस बात पर रहे हो? गेला किम्मे कोनी जाणा, सब कुछ आड़े धरया रह जाएगा। खाली हाथ आए थे अर खाली हाथ चले जाओगे। अरे के छोटी सी जमीन की बात, थोड़े से रुपये फालतू ला के ना उसने ले ली थी तो के बात होगी? जमीन के ऊपर तमने रंजिश इसी बढ़ा ली, माणस मारने के हाल हो गए। तो मार दो ना, संतुष्टि होए तो मार दो। क्यों कह रहे हो दोनों जणे मार दो म्हारे, लाश बिछा दो, शांति हो जाएगी थारे। अरे ताई जी, जमीन अपनी हो तो भी लड़ाई समझ में आवे, अर उस जमीन पे तो किसी का हक भी कोनी, फिर भी आपस में लड़न लाग रहे हो तम। थोड़ी बहुत तो शर्म करो। ठीक है भाई नरसिंह, गलती तो मेरी ही सै। तू तो उस किल्ले नै 20,000 में माल नै लेवै था, मन्नै 26 लगा दिए थे, फिर उसने अपने तै भी ना दी, एक एक साल तो बोई थी, वो अपना फायदा ठा गया, अपनी दुश्मनाई बंधवा गया, पाछै वा जमीन उसने और किसे दे दी। सुनो, गलती तेरी कोन्या, गलती मेरी भी है। मैं इस यारी दोस्ती नै भूल के एक इस जमीन खातर दुश्मनी बना बैठा, जो कि अपनी एक मिसाल दिया करते लोग, अगर दोस्ती हो तो इन वर्गी हो। और आज दोनों का हाथां में हथियार, खाली क्या खातर? अक जमीन के टुकड़े खातर, वा भी किसी और की। और अपनी जमीन हो तो भी लड़ते अच्छे लागां। अर खिन्नू, जो छोरे नै गलती करी सै, उसके खातर मैं हाथ जोड़ के माफी मांगू। या इज्जत तेरी कोन्या, या इज्जत मेरी गई सै। जै तू चाहवै तो ले, काट दे मेरे नाल। नरसिंह, आगे पड़ों तै शेर भी कोन्या खावै, तो मेरे पे पाप क्यों करवावै है यो? या कार नीचे गिर दे भाई हथियार, और या दोस्ती है ना, मैंने रिश्तेदारी में बदल दी। बस, अभी दुश्मन कोन्या, दोस्त सां।